राजधानी म होही 5 अउ 6 अक्टूबर ले बड़का सैन्य प्रदर्शनी समारोह। भीष्म, T-90 tank, BMP L-70, ZU-23, Strela अउ लोरोस के होही प्रदर्शन। सैन्य समारोह खातिर राजधानी रायपुर पहुंचिस भारतीय सेना के भीष्म टैंक अउ आन आर्टिलरी, जेकर राजधानी म शानदार स्वागत करे गीस। एकर बाद एक रैली के रूप म टैंक अउ अन्य सैन्य औजार मन के काफिला राजधानी रायपुर के तेलीबांधा, कलेक्ट्रेट, जयस्तंभ चौक अउ आश्रम होवत साइंस कॉलेज मैदान पहुंचिस। शहर के नागरिक मन एला देखे बर उमड़ पड़िस। सैकड़ों लोगन मन शानदार रैली ला अपन मोबाइल म कैद करत रहिस अउ पूरा शहर म तिरंगा लहरावत ये रैली साइंस कॉलेज मैदान पहुंचिस। जानबा होवय कि राजधानी रायपुर के साइंस कॉलेज मैदान म 5 अउ 6 अक्टूबर के बड़का सैन्य प्रदर्शनी समारोह आयोजित करे गे हावय, जेमा शामिल होए खातिर भारतीय सेना के सैन्य हथियार मन राजधानी पहुंच गे हावय। साइंस कॉलेज मैदान म भारतीय सैनिक मन ए हथियार मन के शानदार प्रदर्शन देखाही, जेन ह राजधानी रायपुर बर पहली बार अइसन ऐतिहासिक आयोजन होही।